कि आपन रहे जे अरे बेगाना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा कि नया यार से याराना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा। आई सील्ड के बात करे जा अरे भैया हमारे सील मन देवलो करे के दे देले हे महाराज हमारा सील लेना। अरे जाना टीम भगत जी रहे मुसिल जाई यहां लो जुगती लगा देले हो लोग जाके मार्केट में फरे बांध देल बानी लोग बहुत सील हमरा मिलल। अरे एरिया कुछ होके के चाहे न महाराज जी इनकर वीडियो अबे रखले बानी हम काक वाला बड़े अबे पब्लिक सामने दिखाए वो दुर्गा जी के पीछे। एगो बात बतावल हमारा से इतना भरल समाज वाले अच्छे इंडिया टीम निमन खेले ले हां 10 गो मैच जीतते जीतते गई हां इंडिया में खेलत रहे तब पक्ष को के काहे ना वर्ल्ड कप वो इंडिया में रख दिहलो जे निमन खेलेला ओकरे मिलेला ना तो खाली एक ही गो बात पर न औ जा जहां होई जाना तनी हो गयो तनी देखी जाके हार गइल। अरे इलो में अहंकार पूरा जना में हो गइल बा। ई जरूरी नहीं खे कि इंडिया निमन खेलेला तो अफगानिस्तान से कब कब हार जाला। देखी महाराज डिस्टर्ब करता है गाय गाय करता देखिए काय काय करब आए माइक मारे में बेहोश हो जाए। हमरा सजमाऊ का कहता रे धर्म टंगरिया फेंक दम बड़हरिया रहे तो हमरो जब बेचाल अब एक राउंड उतने में अब हम एकरा से दुगोला बुझी कि नहीं खिगावत ई कहानी कहलन गावे के बाबू आ इतना माने शुद्ध भाषा बोलत रे कि जौना के कहे जोग नहीं खे समाज में प्रदूषण फैला देता रही प्रदूषण फैलाए वाला व्यास बड़ो माने वही कि अब तू व्यास हो गइल अहंकार भर गइल बा अहंकार तारा अंदर आ गइल बा इनकरे ना जीवन में एजिकिया रह जाइबा ई से निकल के दूसरा जगह ना जाइबा इनके में ना इनके पूरा एथी में ना छोड़ा पूरा। अरे के भैया सुमन इनके पूरा अंग में उनका टीम हलो अबे रे वो सर्च करके देखी दीपू सिंगर दीवाना पेज त खाली ई हमारे में बजौले बालो आ इंगरा में बाद में गइलो गुड्डू भैया पुरस्कार दनी श्रद्धा के जय जयकार रही ए चाचा कि दोस्त बा अनाज में कि दोस्त बा समाज में